और की उड़ी जाला नींदिया आवेला न चैना हो, की उड़ी जाला नींदिया आवेला न चैना हो, की उड़ जाला नींदिया आ कोर में हरारू जदी सुबह शाम पैना हो। हर की शादी के लड्डू जदी केहू खा के पचतावेला तो अगुआ के खूबे गहरियावेला। हाय अगुआ के खूबे गहरियावेला। हाँ यही से हम सुबह शाम रोज अपना मेहरारू के मामा के गरियाइला। साला उहे हमारा अगुआ रहे, साला कबाड़ी वाला एकदम मन कब साला फिर हई करत करत ओइसन हमार जीवन के फिर हई कैलक कि आज तकले साला हम फेरा में पड़ले बानी अपना ससुरारी वाला के। एक तो आपन सा टेंशन संभरात नहीं खे, आज तक लोग अपना घर के सारा टेंशन हमारा मुड़ी पर लाद दिले ससुरारी वाला। हमारा साली के बियाह करे खातिर हमारा मुड़ी पर लाद दिले आ हम साला का दारू के पियला के झोंक में साला सकार लेनी। तो हाँ हम बियाह करो, हम का जानत रही साला हमरा बियाह करे के फेरा में श्राद्ध करे के नौबत आ जाए। देखी भैया हमनी के यूपी बिहार के समाज में हरेक प्रत्येक आदमी के जीवन के लक्ष्य बा बियाह। माने हमनी के अगर लड़का लड़की के पढ़ावत नहीं जा, लड़का के हमनी के काहे के पढ़ावत नहीं जा? नौकरी खातिर ना, नौकरी खातिर नहीं खे पढ़ावल जा, बियाह करे खातिर कि लड़का जौन बा पढ़ता लଗୁआ आई तो का कहे के बा? हाँ लड़का इंटर पास हो, बीए पास हो, डिप्लोमा पास हो, पॉलिटेक्निक पास हो, माने जो भी बा दहेज ले में आसानी हुई। एक खातिर अब मान ली कि कोनो लड़का के नौकरी लाग गई तो बाप रे बाप नौकरी लाग गई तो नौकरी लाग गई, नौकरी खातिर ना ब्याह करे खातिर। काहे काहे कि ढोल पिटाता काहे लड़का फला के लड़का के नौकरी लाग गई, 3 लाख लड़का के नौकरी लाग गई। तो नौकरी जब लाग गई तो काहे खातिर? दहेज लेवे खातिर, पूरा माल एकदम मिली एकरा खातिर। देखी सबसे पहले इतने जान ली अगर रउआ बियाह शादी नहीं खे भइल तो समझ ली कि रउआ समाज में रहे के योग नहीं खी। काहे कि हर चीज में समझ ली कि बियाह घुसल बा। काहे कि देखी अगर लड़का नौकरी नहीं खे लागल, लड़का घर में कोई के नौकरी नहीं खे तो बढ़िया घर में रउआ लड़का के बियाह ना हुई। अगर नौकरी लाग गई बा तो खूब खुश बानी आके चलिए पूरा तगड़ा दहेज लेवे में बनी आ पूरा तगड़ा दहेज मिली हैं। तो माने सब चीज में मिला जुला के समझ ली कि दहेज आ बियाह घुसल बा। देखी अभी जकर घर बा तो घर बना था काहे खातिर कि तनी घर बनी, बढ़िया घर बनी तो खूब तनी बढ़िया दहेज मिली। तो हर चीज से मुद्दा से जुड़ल बा यहाँ बा बियाह। ई साला आज तक तो हमरा ई ना बुझाई साला लड़का के बियाह होता कि नौकरी के बियाह होता कि लड़का के बियाह होता कि घर के बियाह होता। साला पहले का जमाना रहे कि बिना देखले सुनले बियाह ठीक हो जात रहे आ तय हो जात रहे। ऐसा ही पहले का रहे कि खेता में कोई काम करता लड़का के नहू आ तब तकले कोनो लड़का हाल लेके गोल करी देख तो तोर तो बाबू बियाह तोर तय कर देले। अब खुशी के मारे एकदम माने पगला गई। अब जौन फसल 6 महीना में काटे के तो 6 घंटा में काट के माने दौड़ल घरे पहुंच जाए। क्या करे में भैया अब एकदम जमाना जौन बा नु सीधा उल्टा हो गइल बा। पहले वाला बात नहीं खे। समझ ली कि लड़का के बाबूजी जाके लड़की देख ली हन तो बियाह ठीक ना हो जाई। उनका हिम्मत नहीं खे, उनका का औकात बा कि जाके कह दस लड़की देख के हाँ हाँ लड़की ठीक बिया ना।
अब तो 3-4 गो टीम गठित होता। हाँ, सबसे पहले तो लड़का के जन्म माई देखी, फिर भौजाई देखी, ओकरा बाद जौन बा फिर सब लोग देख ली, ठीक बा। तब एगो बच गए लड़का के जीजाजी, जब तक लोग मोहर ना मरी है तब तक ले ब्याह फाइनल ना हुई। पहले ऐसा ही समझ लीजिए कि माने हम दारू पियाला के झोंक में सकार लेनी साली के अपना ब्याह करे खातिरा, माने उधर दारू चालू रहे, गलत मत सोचम जा, कहे ना तो छापा पड़ जाई। ऐसे माने जबान दे देनी अपन ससुर के, ताह घड़ी से समझ लीनू कि अपना बेटी के हमारा घर विदा कैले से आज तक झांकी मारे नहीं खसावा। देखी लड़का मिलत नहीं खेके ना बढ़िया, आ पैसा हमरा ही बा ना, का करब? देखी जुगाड़ लगाओ तनी केहू तरी, कहाँ जुगाड़ लागेला, लाग जाई तो लाग जाई। देखी हमने की ये समाज के जो कल्चर बा, यह हमने के समाज में चलल आ रहा बड़ुए। हमने की वीडियो बनावे के सबसे बड़ा मकसद यह बा कि हमने के जन जागरूकता समाज के जागरूक करे के काम कर रहा बनी जा। तो अगर वीडियो रोज में अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक कर देव, सब्सक्राइब करब जा चैनलवा के, ताकि बार बार रोज के वीडियो जो मनोरंजन करे के मिले, आ शेयर जरूर करब जा अच्छा लागल हो तो, आ कहाँ दिक्कत बुझाता वह सब कमेंट करके जरूर बताइए। तब तक